राम भाई सारयां नै। भाई, पहला तो मेरी दुख भरी कहाणी सुणो। 2 महीने हो गए मेरा बेटा मर रह्या, मैं तो अपणे बेटे नै रोण लाग री। फतेहपुर आले मेरे बेटे का फायदा ठा रे। जद या 1.5 साल होए मेरे बेटे नै छोड़ कै भाज रही है, उसके क्लेम पै कैसा हक जमा रही है भाई या। समाज, इस बात का न्यो करियो भाई, न्यो करकै भाई इंसाफ दुआइयो मन्नै। जद या 1.5 साल होए मेरे बेटे नै छोड़ कै जा रही है, इसका के हक बणा मेरे बेटे के कागजां पर, मेरे बेटे के रुपयां पर? अर रही बात इसकी, या के कह, या तांत्रिक विद्या जाणै। बीमार होए कै तो खाया कमाया शराबी था मेरा देवर, वो मरया। टेंशन में मेरा आदमी मरया, या उसके बुढ़ापे के सारे रुपये लेकै भाजी, 80 लाख रुपये। अर के कह, या इसनै इसकी माँ मारी। मेरी माँ तो 90 साल की होकै मरी, बिना भाइयां की मैं बाहण हूँ। मन्नै तो अपणा हक बेच्या अपणी पोती खातर, अपणी कन्या नै ल्याई नरक में तै काढ कै। मैं तो माँ हूँ, पोती की भी माँ हूँ अर बेटे की भी माँ थी, जिसके दुख में मैं उड़ै थोड़ी गई थी। ना तो या कदी किसी की धी बणी, ना या किसी की बहू बणी, अर माँ तो या किसकी बण जेगी? के कह या विकास नै, 10 साल पहला तो या विकास इन्नै ब्याह कै ल्याया था। 10 साल या विकास धोरै सह कै, आज या विकास नै कह एक कोल आला विकास। सुणो भाई, के कह या एक कोल आला विकास। 4.5 लाख रुपये ल्याकै तो या सिंगापुर घूम कै आ री पांच कंट्रियां में, 80 लाख रुपये ल्याकै या अमरीका जा री। जद तै या मेरे बेटे नै पिट्टी नी, जद इन्नै पा ग्या सोनपुर का कुत्ता भूखा, भूखा कुत्ता, भूखा कुत्ता, भूखे घर का कुत्ता, रेता बजरी तारया करे था भूखा कुत्ता, मिल ग्या। फेर या कह मन्नै कोल आला पिट्टा। जद ये कोल आले नै इसका बैग भी बगाया था नी, फेर या कोल आले गेला जद ये क्यों नी भाजी, पाछे तै क्यों भाजी? 3 महीने पहले ना सेटिंग बणा राखी थी भाजण की। जोण से वकील पै पक्के उनके कागज चला रखे थे, उस वकील पै ना सलाह कर राखी थी भी मैं भाजूंगी। जद मेरे बेटे के 2 महीने होए थे कागज आया ना, उस दिन या बैग ठा कै मेरे बेटे धोरै भाज गई थी। इस भगोड़ी लुगाई ना सदा या ही काम करे अर या ही या करेगी। या 5 दिन तो जावै काम पै, 5 दिन तो जावै भी या काम पै, स्टोर पै लाग रही है देरडू वाले के, 7-11 पै। अर शनिवार आले दिन अर ऐतवार आले दिन या नाचै क्लबां में जाकै दारू पी कै। या बात है देरडू वाले की बताई होई, अर खुद म्हारे तै दिखा कै ल्याया था देरडू वाला। या देरडू वाले की फोटो है, यू देरडू वाला है या इसकी बहू है। देरडू वाला भी अपणी नै तो पुर्तगाल छोड़ कै जा रह्या, यू किसी और की नै लेकै जा रह्या। इनका तो you gang तकड़ा है। इब या क्यों मेरे बेटे के मरे के पीसे देवेगी? मेरे बेटे के मरे के पीसे तो कांसी लेवेगा, कांसी। जब तो 5000 में मरवावे थे मेरा बेटा, 5000 में मरवाया कांसी नै, 5-5 हजार देकै। अर इब तो करोड़ां में आवेंगे मेरे बेटे के, जो कांसी और कांसी के बाप और संभालेंगे। के कह था कांसी, आ जिए ताई, तेरी धर्मशाला में तेरी चाल करवाऊंगा, तू आ जा, मैं तो आएगी कोल में, तू आ जा भाई। उस दिन तू पावला जावेगा नी कोल के मोड़ पर, उस दिन कह दिया कर ताई मैं आ गया, मैं बताऊंगी कांसी तन्नै, फिर तू खनोदे का है, देरडू क्यां का है, पावले आल्यां का है, अक तो कोल आल्यां का है। कांसी नै मरवाया मेरा बेटा, देरडू आले नै मरवाया, सोनू फतेहपुर नै मरवाया। माण में हाथ उनके नी थे, झूठे केसां में ना फंसा रख्या था मेरा बेटा, टॉर्चर कर रख्या था। अर के कह या, मैं होटल पै तै रोटी ल्याया करूं थी 12 बजे, कौन सी लुगाई है भाई होटल पै काम कर कर 12 बजे थोड़ी भूखी आवेगी। मेरा बेटा तो बेचारा, बापू बेटी हैं तो गुरुद्वारे में खाया करें थे। उस दिन वो टैक्सन के काम पर जाया करे था, या घरां रह्या करे थी। उस दिन वो नी जावे था, या बग जे थी, या नशे की भट्टी में मिला कै ल्याया करे थी। मेरे बेटे नै नशे में खड़ा पड़्या कै मेरे बेटे नै पड़ाया करे थी या, अर या सोनू गेला सारी सारी रात गुरछल्ले डाया करे थी। मेरा बेटा तो 3 साल उसी कमरे में रह्या सरदार आले में, उठ जा बेटे की ना लाश नै लेकै आई मैं तो। ना मेरे बेटे नै कोई कमरा बदल्या, ना मेरे बेटे नै इसकी तरह भाजी बजाऊगड़ फिरी जिस तरह या फिरा भाजी होई। अर रही बात भाई इनकी, मेरे बेटे नै तो चार आदमी है मारण में, कांसी है, सोनू फतेहपुर है, राड़े आला गुरमीत। गुरमीत है। अर के कह, सोशल मीडिया पर नी आंदी, सोशल मीडिया पर इसकी धी पै, इसी के मुंह तै या बात ना कुहा दी नी, जो सी अकेला री कान, जड़ा जड़ा मेरी पोती के ना पापड़ पड़वाए, जड़ा जड़ा मेरी पोती तै इसनै सड़ाया, जे जे इसनै मेरी पोती गेला पिटाई करी, सोशल मीडिया पत्रकार नै ल्याकै सोशल मीडिया पर ना ल्या दी नी, तू देख लिए, तू लेगी 18 साल तै पहला मेरी पोती नै मेरे पे तै। आ जिए कोल में, दिल्ली टूटी चपलियां का हार धर कै री, घाल लेंगे तेरा कोल आले, आ जिए धी नै लेण खातर। ये होंदी नी, इतना कोल आले ने पिट्टी थी तो, तो जांदी ताऊ चाचा के छोरियां धोरा, आधा पोपड़ा जा रहा उठा, तेरा आशिक भी जा रहा उठा पुराना, उस आशिक धोरा जांदी, जा ताऊ चाचा के छोरियां धोरा जांदी। अर वो साच आला मिल गया था बनोइया, जब शिव जी पै जा रही थी माथा टेकण खातर, क्यां तै लुकी थी भाज का मुंह लुकोए का कारमा। कर लेंदी नी जीजे गेला सलाम, भी जीजा मन्नै ओड़ बड़ा काम कर रख्या। तो इतनी सती सावित्री तै थी, इतने कोल आले ने पिट्टी थी। यो काला मुंह करया तो उस दिन कित लुकोई रही थी तो कोल आले तै। आज मार का तो कोल आले ना वीडियो बनावा। बेशरम डूब का मर जा, कड़ी इतना पानी पांदा तो कोनी मरदी माणस खाणी। पहला बाप ना खाया ही, जवानी संभाली, ए जब तो बाजी छोरे गेला पोपड़िया के। फेर तना माँ खाई, फेर तो ना बीनू बूकियां तला फिर लिए लियो बनावा यान तेरी इज्जत थम्बी थुरा लिया का, हैं? फेर आपा बठियान की मारी तना 10 दिन पहला ले आए थे, पबनावा था कुरुक्षेत्र। तो आज अपने आप में इज्जतदार बनावा, उस दिन के कहा था तना यू फतेहपुर आला? या तो मेरी इज्जत है, मैं नहीं आन देंदा इस नाक का। या देख, कोल आल्या तै भी लुकी थी अर समाज तै भी लुकी थी। परमात्मा ना देख, तेरी गगरी सारी दुनिया की नगरी के ऊपर तेरी गगरी टांग दी अर देख तेरी फोटो सारे समाज में खंड्या दी। आंदी रो लाइव छितरिया के हार पैर दी रो, मेरा नहीं कर सकदी कुछ भी तो। अर इतना मेरी पोती नहीं ब्याही जांदी ना तो मेरी पोती ना मेरे पे तो ले सकदी। तेरी माँ ना दूध प्या रख्या नहीं, फतेहपुर आले ना दूध प्या रख्या। फतेहपुर आला भी कहा था उस दिन, बहू भी मेरी, धी भी मेरी। ऐसी ऐसी बागी लगाई और पाया पीसा किसी काम का नहीं। के कहा तू 17 लाख लाकर 70 लाख लेण आई थी। सोनू की माँ ना बुला ले, 1.5 करोड़ दे दिए सोनू ना मरवाया का, तना डाला पड़ रहा है। कल्पा मनाचा जाएगा शनिवार ना, ऐतवार ना, गोरे काले ते पा पीसे बोवा और सोनू रुपये लियावा चुग चुग का, तो प्लाट लेवा। पूंडरी में प्लाट ले रख्या गुज्जर पे ते। तो के कहा, मैं पीसे नहीं बेचदी। पूंडरी में तना प्लाट ले रख्या वालिए पे ते, पीसे कमा कमा का, हैं? ए गगरी की बड़ुई, तना माँ छोड़े नहीं, तना बाप छोड़े नहीं, तना नौगना का टाबर था उस दिन कोल में ब्याही आई, 10 साल में तना सारे सांभर दिए। मैं ऐसी तांत्रिक विद्या भी जान दी नहीं, पहला तो मार दी फतेहपुर आले ना, जो से ना मेरा बसदा घर उजाड़्या, फिर मार दी तना मोटे मुंह आई ना, जो सी तो आंख में टक्के कर कर का या गल्ले लाला बात करा लोगां का, नहीं तो डूब का मर जा, तना कोई हक नहीं है जीण का। उस दिन तना कसम पर तो चूड़ी नहीं फोड़ी है का, कसम मरे ना तो देखण नहीं आई, आज तक मैं तो नहीं देखण आई। और उस दिन छोरी की मेरी तो फोटो तारण आएगी, उस दिन फतेहपुर आले ना मारण लग गए लोग, आज भी जीवा आवा लोग मारण खत्तर। समाई राख परमा के एक बार तुम भी कोल आले मारेंगे, भी कोल आले मरवावेंगे। उस दिन तो वीडियो बनाण गई थी सरदारनी, पता के एक बार आई, कुत्ती है कसमा नु खाणी है, कित्थे चली है, हैं? कसमा नु खाणी है, एक पोत खाएगी माँ का। कितनी गंदी बातां को है आई थी सरदारनी पे ते। फतेहपुर आले तो सारे बैठे, मैं तो अपने हक की लड़ाई लड़ूंगी, मैं भी लड़ूंगी, मेरी पोती भी लड़ेगी। आज ये तो जब तुड़ी आवा, 20 साल तुड़ी तेरे के लड़ाई नहीं हो लड़ूंगी। मेरा बेटा मेरे पास सौंप का गया, मेरी पोती ना। और के कहा तू, पुर्तगाल तरपी आए, फौजी ना मुच्छाले ना इस तरपिए दिए, इस तो सारे समाज ना दिए, इन्हें तो सारे समाज आगे झोली सारी पढ़ावेगी भी और पढ़ेगी भी और दादी की सेवा भी करेगी। सारे समाज पे तो झोली सार सार मांगेगी, ना इसके सिर पर माँ, ना इसके सिर पर बाप है। और तो मैं तेरी कुंवारी की सच्चाई बताऊं, भी लोग नहीं सोधे हूं तो फान मारा, या दो बात तेरी बाण के मुंह तै सुन ले, जो तना बचपन। वा मेरी बाण है, मैंने बेरा उसका कैसी है, वा कैसी नहीं है। शुरू में तो वा बाप ना खाएगी, फिर उसके बाद वा बाझगी कुंवारी, फिर उसकी टेंशन में माँ मर गई, फिर रिश्तेदारां ने मिलजुल का उसका कर दिया ब्याह कोल, फिर वा कोल आ गई। 10 साल रही वा बिक्की धोरा। 10 साल उसने राम तै गुरछर्रे डाए, तीन चार देशां में वा घूम फिर के आई, राम तै मौज मस्ती करी लोग लगाई ना इन्ना दोन्या ना। अर फिर 80 लाख लाख वो उठा ले गया उसने। अर फिर कहा, वाह भाई, ये तो मेरा मारा पिट्टा, ना तो वो दारू पीवे था, ना वो मारे पिट्टे था। यू लार के ना झूठा इल्जाम उस पर, वो था शरीफ आदमी। अर मेरा तो बस यू ही काम रह गया, कुंवारी बात जितिया मैंने सुनी लोगा की। अरे बाझगी तो या मुंह लुको का बैठी, सबके नंबर इसने ब्लॉक कर दी। ना इना मेरे के लिए एक बार भी बात करी भी मेरी बाण कैसी है, कैसी नहीं है। उरा लोगा की मैं लाग भी सुनन 2 साल हो गए, एक बार नहीं उन्हें फोन करके पूछा। कई बार मैंने इस पर फोन करया, फोन इन्हें सोनू पै ठुवाया, वो कंदा रहा बार बार, मेरे धोरा नहीं है, मेरे धोरा नहीं। उसने, इसने बात नहीं कराई संगीता के लिए मेरी जमी भी। अर रही बात फिर मेरी सुणना ही, पहले भी मैंने इसकी सुणी, अर इब भी लोगां की मैं ही लाग रही सुणन, 3 साल हो गए, या तो राम तै लाग रही गुरछर्रे ढाण अर ऊपर तै सफाई लाग रही देण। इसका है शर्म लिहाज भी मेरा कसम मर रहा। राम तै बैठी मुंह ना चोपड़े, खागी तो या सारा घर मेरा, सारा तो समर का लेगी मेरा हक, अर कह मैं तो अपना हक बेच कै री, के छोड्या इसने मेरा। के कह बताऊं, मेरे लोग ना सुकनी मामा नीचे नाड़ करे बैठे ही तो अपने भाई ने लाग रहे नीचे नाड़ कर करोन। अर तेना भी रोया कसम यू मुंह चोपड़ कर लाग रही तो फिरन विदेश में ना। तेरा भी आई है शर्म थोड़ी बहुत ही भी, मेरा कसम मर रहा, मैं शर्म कर ली थोड़ी बहुत ही। अर जोन सा सुकनी मामा कवा नी तो इसी ना तेरे गुरदयाल के पज दाबे थे, किसी ता नहीं बताया था, जितने मारे लोग लगाइया के पैर पकड़े थे। शर्म कर ले थोड़ी बहुत ही, जमी नी ढावा इसना। राम राम भाई सभी ना। आपना मेरी माँ के मुंह ता और इसकी बाण के मुंह ता सच्चाई आपना सुन ली होगी। रही जो थोड़ी बहुत ये इसकी या बकवास करण लग रही है, इसकी बात का जवाब मैं देऊंगा रंधी खुंदिया का। पहला के कवाया के भाई विकास धक्के मार का कैलिफोर्निया ते जिसके रूम पर आए कर दो ना काढ़या, ओठ लगी थी गलत हरकत करण। उन्ना कह्या विकास ते भाई ऐसा है, तेरी घर आली लगी गलत हरकत करण मारे गेला, नैन मटक्का करण, तो भाई मार पर बदनामी आण की बजाय तो अपना कड़ी और बग जा, अपना भाईचारा न्यू बना रहेगा। इस करका विकास कैलिफोर्निया छोड़ का न्यूयॉर्क में गया था। न्यूयॉर्क में जाने के बाद इसना काम मिल गया था, वो भाई ठाली था, उस पर वो कंस्ट्रक्शन के काम पर जाण लग गया था, कंस्ट्रक्शन के काम पर जाया करता। या फिर उसके बाद या प्रेग्नेंट हो गई थी। प्रेग्नेंट होने के बाद इसने कह के भी मेरा अबॉर्शन करवाया, जो न्यू देसी दवाई है ते भाई इंडिया ते दवाई को नहीं आई, इंडिया ते दवाई भेजी मेरी और मेरा बच्चा खराब करया। न्यू छोरे होने की दवाई मिलती होने दी नहीं, तो इसका पहली बार न्यू छोरे होने की दवाई दवा देने दे जी दिया। इसका छोरी हो रही, पहली छोरी हो रही, उसी टाइम नहीं मम दवाई दवा देने दे इसका। अगर कोई ऐसी दवाई बन रही है नहीं, मानना तो बेरा नहीं, कोई ऐसी दवाई भी आवा जो छोरे होने की दवाई है, कोई देवा इना बेरो होगा या अपने आप मनगढ़ंत बात बनाण लग रही, करण लग रही। और के कवाया मेरा अबॉर्शन होया जागरण था 2 दिन पहला, मैंने जागरण करवाया था, मैंने जागरण करवाया था इनकी खुशी में, भैया यूएसए बग्गे, मैंने अपने छोरे की खुशी में, इनके यूएसए जाने की खुशी में जागरण करवाया था। 18 तारीख का मेरा जागरण था, 25 तारीख ने इसने अबॉर्शन कराया, प्री प्लानिंग, प्री प्लानिंग इन्हें अबॉर्शन करवाया, क्योंकि सबसे पहला तो इसका रास्ते कांटा इसके पेट में पड़ने लग रहा, वो बच्चा था। सबसे पहले तो इसने वो रास्ते में तो वो बच्चा टाया जो जिसने तोड़ी है उस जिंदगी में यू आ कभी को नहीं देखा था। उसके बाद इसने इतना टॉर्चर कर दिया विकास, इतना टॉर्चर कर दिया कि वो एक्सीडेंट में उसकी मौत होगी। इन्ना लाठी नहीं चलाई, डंडे नहीं चलाए, इन्ना वो टॉर्चर करया, माइंडली तौर पर डिस्टर्ब कर दिया। सारा दिन टेंशन में रहने लग गया, नींद की दवाई खाए करदा, उन्हें नींद नहीं आया करदी, टेंशन रहे करदी उसका, टेंशन में फिरे करदा सारा दिन। इस करका टेंशन में ही उसका एक्सीडेंट होया, टेंशन में ही उसकी मौत हुई। एक वाया भाई, मैंने अबॉर्शन करवाने के बाद मैं ना काम पर भेजे कर दे, अंगलियां पर दिन गिने कर दे, कोई अंगलियां पर दिन नहीं गिने, कोई कुछ नहीं करे। इसकी बाण जिंदा जागदा सबूत है, उसता पूछ लियो। उसने इस एक बात कही, भाई मैं तेरा सांधा भेजा, मेरी माँ ने एक बात कही, भी मैं तेरा सांधा भेजा, तेरे वास्ते घी भेजा, इसने मना कर दिया। या बोली, मैं तो काम टोऊं, मेरा घरा जी नहीं लगदा। मन नहीं बेरा था या काम टोण के बहाना अपने यार तै मिलण वास्ते जावा। इनकी भाजण की प्लानिंग है, उस बात का मन्ना बाद में पता लग्या। तो भाई यो या एक बात और कवा कि भाई मेरे पर इल्जाम लाया, इल्जाम नहीं था यू, या हकीकत थी। इसने मारता स्टार्टिंग में यही बात बोली थी, मारता, मेरे ता बोली थी, मेरे भाई तब इसने यह बात बोली, मेरे मामे तब इसने यह बात बोली भी मामा मैं तो छोरी लवा बैठी, छोरी लवा बैठी, मैं किसी छोरे लवा नहीं। जद माना इनके कमरे पा एक देरडू नाम का छोरा रह, देरडू गांव का छोरा रह करता, प्रवीण उसका नाम है। उसने मारता फोन करके बताया कि भाई, मेरे भाई ता फोन करके बताया भी तेरे घर आली सोनू के कमरे पा, थोड़ा जाकर देख का आस का। जिद विकास उसने देखण वास्ते गया, इसने पुलिस बुलाई, इसने भाजण ते ऑलरेडी 2 दिन पहले ही हो उसकी कंप्लेंट कर राखी थी, उसके खिलाफ प्रोटेक्शन ले राखी थी। एक बात तो भाई मेरे ता प्रूफ देओ, लगा के तुम्हारी मम तेरे ता प्रूफ देवेंगे, क्या का तेरे ता प्रूफ देवा? जिस दिन विकास मरया, के कवा भाई माना सोन तेरे यार पा फोन करया, करया माना फोन, माना फोन करया अपनी छोरी वास्ते, अपने भाई के खून वास्ते, कि भाई हम अपना उसना इंडिया बुला लेंगे, इंडिया लेकर आ जाएंगे। तेरा क्या, तो और जा मिलेगी किसी के, तन्ने तो नवे नवे यार बनाने का चस्का पड़ रहा। मुद्दे तो भटक, मुद्दे ना छोड़ कर दूसरे मुद्दे पर कहना जाऊं मैं। और के कहवाया भाई, यूट्यूब के चक्कर में, व्यू बनाने के चक्कर में मेरी छोरी ना दिखावा। रही बात, हम कोई यूट्यूबर नहीं, म्हाना कोई व्यू कमाने का चक्कर नहीं म्हारा। हम ना किवा इंसाफ, इंसाफ की हम लड़ाई लड़न लग रहे। मैं अपने भाई के खातर इंसाफ की लड़ाई लड़न लग रहा। मेरी माँ अपने बेटे के इंसाफ वास्ते लड़ाई लड़न लग रही। वह जो गुड़िया, वह अपने बाप वास्ते लड़ाई लड़न लग रही कि भाई मेरे बाप ना इंसाफ मिल जा। एक न एक दिन इंसाफ लेकर आवेंगे। बात के कहवा तो मेरी छोरी, मेरी छोरी, यू हक तना खो दिया इंसानियत के नाते। तेरी छोरी नहीं है, वह है विकास की छोरी, वह कोल आले की छोरी। तेरा के, तो और जा मिलेगी। एक बात और कहवा तो, के कहवा मेरी बोली लावा, बोली लावा, बोली लगा करा बजारू औरत की, तो वह बजारू आज तो इसके गेला गई, कल ना तो किसी और गेला बग जाएगी, परसों ना तो किसी और गेला बग जाएगी। या तना कुंवारेपन तै ही तो या काम करदी आण लग रही, इब भी तो यही काम करण लग रही, आगे भी तो यही काम करदी रहेगी। कड़ा तो लाइव लाइव का खेल खेलण लग रही है। तो सीधी हो का न्यू कह दे भी मानना तो भी कह दे, अर जोन सा तेरे पीछे बैठा तेरा यार यू भी सीधा मुंह फोड़ का न्यू कह दे, मानना तो उस विकास का मरे का क्लेम लेना, क्लेम खाना। क्यों लाइव लाइव खेलण लग रहे हो? इन लाइव लाइव में कुछ नहीं दे रहा, सीधा होकर बोल देना भी मानना क्लेम खाना। और एक और बात भाई, पहले तो इन्हें मेरे ते धमकी दई, तेरी क्लिनिक पर गोली चला दूंगा, तेना मरवा दूंगा, तेरी आवाज बंद कर दूंगा। मैंने तेरा न्यू बेरा तो किस टाइम क्लिनिक पर जावा, तो किस टाइम आवा, तो के करा, किंगा, किस टाइम आ, मेरे पास तेरी एक एक मिनट की सारी खबर आ। इब यू भाई पिंटू जोली तो धमकी लाग गया देण, कदी यू किसी पर फोन करवावा, कदी यू किसी पर फोन करवावा। जो भाई सच्चाई की, इंसाफ की आवाज उठावा, जो म्हारे हक की आवाज उठावा, उस छोरी ता इंसाफ दुआण वास्ते, उस छोरी के बाप ता इंसाफ दुआण वास्ते, जिंदे जी तो उसने इंसाफ नहीं मिला, कम से कम भी मरने के बाद तो उसने इंसाफ मिल जाएगा। यू कदी किसी पर तो नेम लेवा, कदी किसी पर तो नेम लेवा, पर कुछ दिन पहले तो ये मेरे पर तो नेम लेवे थी, इब ये पिंटू जोली पर तो नेम लेवा। क्यों माना इसी वास्ते जाकर जाम राखे, मम नेम देंदे फिरेंगे, मम अपने बालकां ना, मम खुद खेड़े पर चढ़ते फिरेंगे, मारा यू ही काम रह गया। आ लगा कोना तो मारी मम तेरे नेम देवेंगे, आ कोना तो की लड़ाई मम लड़न लग रहे, इंसाफ की लड़ाई मम लड़ते रहेंगे। जब तक माना इंसाफ नहीं मिलता, मम लड़ाई लड़ते जावेंगे। रही बात मेरे भाई ना जिंदे जी तो इंसाफ मिला नहीं, कम से कम जो थाना मारया, जिस तरह थाना मारया हो, टॉर्चर कर कर का, कर कर का, वो सारी दुनिया ना बेरा, सब ना बेरा, जो थाना उस पर झूठे केस लाए, तना सात सात केस उस पर झूठे लाए। जो यू देरडू वाला प्रवीण था, यू झूठ बोल का बुलाया करता, भी तेरी गुड़िया इस टाइम स्कूल में जाण लग रही, इस टाइम जाण लग रही, इस टाइम आण लग रही, इस रास्ते पर ना जावा, इस रास्ते पर ना जावा। विकास ना झूठ बोल का बुला ले करता। उसके बाद ओ थर तब बता दे करता, विकास आवेगा, तम उसकी झूठी कंप्लेंट डाल दे करते। जितनी भी थाना कंप्लेंट डाली, थर पर उसका किसी भी प्रकार का कोई भी थाना सबूत नहीं मिला, किसी भी चीज में थाना वो गुनहगार नहीं साबित हो कर पाए थम उसना। लास्ट में उसना सातों के सात केस में बाइज्जत क्लीन चिट लेकर आया हो। जिंदे जी तो उसने इंसाफ नहीं मिला, चलो मरने के बाद में हम उसने इंसाफ दिवाएंगे। मरदे दम तक, जब तक मर में सांस है, हम उसकी लड़ाई लड़ेंगे, अपने हक की लड़ाई लड़ेंगे, छोरी की लड़ाई लड़ेंगे। माना अपनी बरादरी पा, 36 बरादरी पा की ना मारता इंसाफ दुआ करावेगी। जिस जिसके माना दरवाजे चौकट खड़कानी पड़ेगी, हम खड़कावेंगे, इंसाफ आखिरकार हम लेकर आवेंगे। रही बात के एक बात तो सुगनी मामा, मैंने अपने हक की जमीन बेच कर भेजे थे थम बाहर। उस गुड़िया का नहीं मैंने कुछ भी बेचा, ना मैंने बेचा था अपने भाई का हक, मैंने बेचा था अपना कि भाई मेरा भाई कामयाब हो जाएगा, मेरा भाई कामयाब होने के बाद मैंने कामयाब करेगा। तो किसके के करेगी? तो किसी का के करेगी? तेरे पे तो खुद अपनी अय्याशी नहीं पूरी हो रही। इस वीडियो ने मैं ज्यादा लंबी नहीं करता, ज्यादा लंबी हो जाएगी भाई। हो या रही बात जो तेना कुछ करना नहीं तो सीधा आ जा, तर्क वितर्क सीधा होगा कर, मैं दूंगा तेना एक एक बात का जवाब। जो तेना और तेरे यार के जोन से काले चिट्ठे है नहीं है, जोन से थाना कारनामे कर रखे, जो थाना एक एक पेजा पड़वाणा हो, वो बता दे मेरे तै, एक एक पत्ता खोल दूंगा, एक एक चीज का सबूत ले रहा मैं, हर चीज के सबूत दूंगा, विद प्रूफ मैं बोल लिया। जो जो बात मैंने कही, मेरे पास सारी चीजा के सबूत हैं, मेरे पास सारी चीजा के प्रूफ हैं। मेरे पास प्रूफ चीवा, और नीचे मेरा व्हाट्सएप नंबर रहा, मैं व्हाट्सएप नंबर डालण लग रहा अपना व्हाट्सएप, मेरे व्हाट्सएप पर फोन करके मेरे पास प्रूफ ले लियो। बाकी इस गंदी औरत के मैं मुंह नहीं लगना चाहता। सारे भाइयां ना राम राम भाई। जो मेरे मुंह तै भाई किसी भाई के बारे में कोई गलत लिकड़ गयो, उस वास्ते सॉरी।